जाने तमन्ना मोरी दिल मा, देख देख ओ तोर, यो, डिगडिगा डिगडिगा ओ, डिगा डिगा डिगा, फूला फूला ओ, कबू माई फूला, ले तो नहीं, अभी मारवा चाटर चाटर गोठियात रहे। हाँ, दरोगा बोलत तेकर जवाब ला दे रे टूरी। हाँ, एकर मुंह सिला गे सूजी सूत में। अभी मारा तो सुआ कस बासत रहे, कइसे तोर मुंह चपटी में धागे? अब कोनी पर गे? आज छोटे ले बड़े करे, पढ़ाई लिखाई, ई दिला देखाई कहिक रे। तोर दाई के नाक ला चक ले कटवा दे रोटी असरा। इला तोला जाना तो रोना पारा, खेत डाल लेके और रगड़ते तोला रे टूरी। अइसने मारथे, मैं मोटियारी लड़का ला, अइसने भदाभद मारथे, तेरे माँ को प्रणाम करूं मैं। लइका मार के मारे, दंदर के बैठ गे अउ ये दे उठ गे। सुखिया। भैया। मारे में काम नइ जमे बहिनी। त? सोचे में काम ह जमथे। हमर तो बुद्धि से काम नइ करत दरोगा। ते दाऊ जी कर जाबे। हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे। हाँ। अउ कबे, हाँ। दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोटा नदिया नरवा तरिया डबरी होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख ले दाऊ जी। इही घर के बात, इही घर रही जाई दाऊ जी। ये गरीबी ना तोर कर झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी, रख ले दाऊ जी। अइसे काबर भाग ली? त दरोगा, हैं? ओ दाऊ हमर बात ला मान जाही का? तोर बात ला सुखिया? हाँ। दाऊ जी जरूर मानही हो। एक काम कर। कइसे? संघरा जाबो, दाऊ जी जान डरही। जान डरही का? निकल में हाथ हो, ते पीछे लग गया। ये लक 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 करत हे दाऊ, तोर दोनों नैना हो तो गजब फूले। लक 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 करत हे दाऊ, तोर दोनों नैना हो तो गजब फूले। गजब फूले दाऊ, गजब फूले, गजब फूले दाऊ, गजब फूले। गजब फूले दाऊ, गजब फूले, गजब फूले दाऊ, गजब फूले। वाह, दरोगा, पानी कहाँ ला बबरी भारी खुश हे। ये खेत देख के आत हँव दाऊ। अरे, का हाल चाल हे खेत के? ये खेत के हाल चाल मत पूछ। कइसे रे? वो धान में बीमारी झपा गे। अरे, जब तोला नजरे नजर में देखत रहत हँव, तो रहत ले बीमारी झपही रे। देखे में कोई कमी नइ चलत हे दाऊ। हाँ, वही चलत हे। हाँ। जरूरत पड़ही दू चार झन बनिहार लोग के तो कर देवत हे। अभी दू झन बनिहार चलत हे। अइसे ना? हाँ। हाँ। एक झन टूरी हे अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। काम तो बरोबर चलत हे दाऊ। अच्छा, अच्छा, अच्छा। वो तो खेत जाबे तो घर आके मन नइ करे। अइसे का? हाँ, अच्छा, चल ठीक। ए दाऊ जी, मैं नइ आँव का? अरे, का करव आज रे? का करव आज? दरवाजा काट दे ना। दरवाजा का आवाज? कौन? श्रीमती सुखिया का आवाज? का हुआ? दरोगा। हाँ। दाऊ मन घर में नइ हे का? वो घर में हवे। जान कहि देबे, सुखिया हे कहिके। हर दिन आते जाते रहथा सुखिया, कइसे दिन भर तुँहर बलिया के ले लगा। चल, दाऊ भीतरी में हवे, चल। कार बरोबर। विही तोर। सुखिया। सुखिया दाऊ, सुखिया दाऊ। अरे, ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे हम दिन तो मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियात हस। आज कइसे एकदम उदास दिखथस ओ? कइसे कांखे बोक के गोठियाथस ओ? अरे तबियत ठीक हे कि नहीं? ये मितानिन मन ला बुलाए लगही का? काबर? ये 102 बालोद के हॉस्पिटल लेके। ओ, हाँ। अरे हॉस्पिटल ले जइया। अरे 10 दिन तो कोनो कहीं कहि दिस का सुखिया? चुप रहा। अरे तो सोबे कहीं, कहीं नहीं सोही। बुला लेते मोला। बेचारा अपन स्कूटी ल धर के आ जातिस। दाऊ जी। हाँ। अतेक बड़ बस्ती में तुंहर रहत ले मोला कोनो काय कही? तो का होगे? फेर गोठियाहूं कहत हों, लेकिन मोर मुंह कोती ले गोठ नहीं निकलत दाऊ। दरोगा। चटर चटर गोठियाथस ओ सुखिया, अउ मुंह डाहर ले गोठ नहीं निकले कहत हस। गोठियाथस ते मुंह डाहर ले गोठियाथस का? ते अउ कहूं कोती ले बनथे हो। अरे बोल ना सुखिया, बोल ना। अरे मैं पंच ला बोल ना, मैं पंच ला बोल। दाऊ जी। हाँ। तुंहर बेटा अउ मोर बेटी के गोठ ह तरिया नंदिया खेत खार में होवत हे दाऊ जी। अरे? ते मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख लेतेव दाऊ जी। इंकर के बात ह इंकर रही जातिस दाऊ जी। ये गरीबिन ह तुंहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ये गरीबिन के बेटी ला तुंहर बहू बना लेतेव कहत हों दाऊ जी। ये ओकरे बर डरात हस सुखिया, दाऊ जी मान के बेचारा हे। अच्छा, दरोगा। मालिक। ये सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे रे। आनंद आ गे दाऊ। एक झन हमर लड़का, तब चाहत हम अपन लड़का के शादी करबो, हाँ। 5 से 10 लाख रुपया खर्चा हो जाही रे। अरे, कइया लाख उड़क जही गा? आज फोकट में हमला घर बैठे बहू मिलत हे बरोबर। तेकर सेती राख ले कथों दाऊ जी। हाँ, हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। वाह, त दाऊ जी तोर बात ला नहीं मानही सुखिया, त अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अउ बात बोले पहिली सोचे काबर नहीं? किसान के सामने कैसे बात बोलो? हर भर करके गोठियात हस। अरे लइका जात को रस्ता बाट में हंसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी ल बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देख सकता सुखिया। रात भर? तोर भीख चाहिए ना? तोर भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बला दाऊ। बुला ना गा। ते बला ना गा। अरे बुला ना रे। मैं बलाथों मोर बाप, मैं बलाथों। चल दिया, अउ गारी खवाथस। तोर भीख चाहिए, फैला तोर झोली। बड़े चक्कर के फैला। अउ हर एक 100 लाख रुपया है। अउ कान खोल के सुन ले सुखिया। अउ आँखी में पैसा बने गिन ले सुखिया। तो, हाँ। अउ कैसे मैं तोर कलमुही टूरी। हाँ। एकर सकल मोला सुबह तक गाँव में नहीं दिखना चाहिए। दिख गे त दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गे तो भतीजी अउ दरोगा अपन कलेजा खवा दूं। हाँ, बगदई के माला कइयो झन ला खवा हे बेचारा हा। खराब जाता। जी। परसुराम अउ दरोगा परसुराम। गला चुप चुप काट दिही। ये मार काट में रायपुर के जेल में 25 साल रहे बेचारा हा। तेकरे सेती एकर दाढ़ी उमिया। दाढ़ी उमिया। दाऊ जी, का 2 लाख रुपया ला देके ये सुखिया के मुंह ला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर में सियानी, तो गाँव ला मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ। अरे अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं तोर घर कमाहूं दाऊ, ये पैसा तो मोला नहीं पुरिस। का 2 लाख रुपया पुर जाही? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी ल मरत ले पुरही या। आज सुखिया ल गरीबी जान के, ये सुखिया पर अतेक अत्याचार करथो दाऊ जी। अइसन पैसा म टूटथे सुखिया, अइसन अइसन पैसा मांगी, लगा। दरोगा, हाँ। सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंक? ये तर फेंके। चलो खोजो। दरोगा, अभी तोर अउ मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी रहिस। हाँ। पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ला धरिस ते धरिस कोन? ते धरे हस का रे? नी धरा दाऊ जी। सही कहा बबरी। त धर रहा तो नी देते हों गा। अहो, ए का हरे रे? मैं दुहूं कहते रहे हूँ। या। मैं दुहूं कहत रहे हूँ दाऊ जी। अच्छा। आप मन निकाल दे रहे हो। वाह, दरोगा। हाँ। देख, सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस रे। तोर आघू में। वो गरीबिन के बेटी को हम अपन घर में बहू बना के ले आबो। तोर शान शौकत इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही दाऊ जी। दरोगा। आएगा। सब ये सुखिया बर नाक में चुनत नहीं ना बात ही रे। ये गाँव के मन पोछइया नहीं मिलही का दाऊ? पोछइया नहीं मिलही का गा? हाँ। एक काम कर दरोगा। मालिक। धरो 2 लाख रुपया। हाँ। अउ ऐसे जगह जा अउ ऐसे आदमी ढूंढ के ला, ताकि महतारी बेटी जान समेत मार दे रे। अरे हो बा। अउ ना बजे बांसुरी। अभी जात हूँ, बाहर से गुंडा धर के लात हूँ। जल्दी जा। चल। बाहर से गुंडा लाहूँ, महतारी बेटी ल जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा देंव का, 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ माईलोगन ला मारना कतिक बड़ के बात हे गा, एक लौठी चमका त राम राम सत्य है, खाए पिए मस्त है। जात हों दाऊ जी ल बता देथों, ये काम ला मैं करहूँ कहिके। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। मैं सोचे हूँ। अरे, का सोचे हस रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? हाँ? वो तहूँ मर्डर कर देबे रे। अरे, कहिए मर्डर। दरोगा। हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए रे। मुसवा दाई, मुसवा के मर्डर। एक मर्डर। दाऊ जी। दरोगा। हाँ। ये तो मुसवा नइ हे रे। तो ये छुछुआ। छुछुआ। दादा, मैं समझ गया दरोगा। दाऊ। तो मोर इज्जत अपन इज्जत समझ के काम कर दूंगा। ठीक है। 2 लाख रुपया धरे बेटा। हाँ, धरे ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी को जान समेत मार दे रे। हाँ? मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा। फेर का समझथे वो सुखिया? फेर देख देबे वो सुखिया ला। देखते रहे तो सुखिया ला। अरे जे सुखिया हमर सीथा ल खा के पलिस। तोर जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। तो जानत हस? तब बोलत। वो सुखिया हमर करा बढ़ चढ़ के बात बोली रे। तोर आगू में। अरे वो सुखिया मोला का समझथे दरोगा? तोला अपन समझथे दाऊ जी। हाँ। आपसी भीतर के, का तो आपसी भीतर के। अरे वो सुखिया बर मैं का का नहीं करों रे। भैया 1000 के लुगरा ले रहे दाऊ। ओकर टूरी छट्ठी में गा, ओकर टूरी छट्ठी में। ते आ ले ले सुखिया, इहीच रास्ता वाले ताबे, महतारी बेटी कुदा कुदा छरहूँ मैं। कहाँ जाए मोर मारे बुचाक के, ते आ ले ले सुखिया। रोशनी, का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ, ओ दाऊ जी महतारी बेटी ल मरवा दूँ के रोशनी। बुलाओ दाऊ कथे ना, ओला करके रखे बेटी। मैं कहत रहेंव रोशनी, चला बने गाँव में रहन बेटी, कोनो गाँव में जाके बने बेटी करके जी लेबो रोशनी। चल बेटी, चल। नहीं माँ, मैं नहीं जाऊँ माँ। काबर नहीं जाऊँ कथे तू? माँ, मैं दीपक से बहुत प्रेम करथों माँ। रोशनी, तो रात दिन दीपक दीपक लगा रोशनी, ते दीपक से प्रेम करथस बेटी, लेकिन दीपक तोर से प्रेम नहीं करे। अगर वो दीपक तोर से प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर बाहर चढ़ा के अपन घर में ले जातिस रोशनी। वो दीपक ह धोखादार हे, ओकर बात में जाना। चल बेटी चल। नहीं। ए सुखिया, फटक के लौठी मारूंगा, तोर मर्डर अउ तोर टूरी कतल। तुम भेजे तो लगा। दाऊ जी। अउ का देही? 2 लाख रुपया। अउ का देही तेमा? 2 एकड़ जमीन। तो 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन, ये महतारी बेटी जान ले जादा होथे का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह हमको नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नहीं चाहिए दरोगा। हाँ। एक झन ला काबर मारबे दरोगा? अच्छा। मोर बेटी ला मारबे, हाँ। ते दुख ला मैं नहीं देख सकंव दरोगा। हाँ। अब मोला मारबे, त मोर बेटी दुनिया में एके झन नहीं जी सके। ओकर ले काम कर। का काम? हमन महतारी बेटी कर बइठत हन, चला कतका मरिया तक, चला। चल, महतारी बेटी दोनों को एक संघरा धसाहूँ मैं। सुखिया। काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरव यहाँ। अउ का अलग टाइप के आदमी हस गा? मारे के पहिली 5 मिनट समय देथों, कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा, भजिया, गुलाब जामुन, चमचम, रसगुल्ला। अब मारे तो काला खाबो? मत खा। अरे लॉलीपॉप, एक आध झन टुरा मन से मिलबे, मिलबे तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूं मैं। एकरो बुद्धि सठिया गे हे। सुखिया, काय? मरे बर तैयार हो? तैयार हन, तबे बइठन का? ले तैयार हो जाता। ये वाह, तुमन तो महतारी बेटी संघरा उज गे हुआ। मैं जान रे भैया, हाँ। ते हमन ला मारे बर नइ आहस, हमन ला बचाए बर आए। सुखिया, हाँ। दाऊ जी कथे, हाँ। अरे दरोगा, ओ गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आ गे, हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी मिल जाही। हाँ। तेकर ले एक काम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हंव, हाँ। अउ बाहर से गुंडा बुलवा लेबे, महतारी बेटी ल जान समेत मरवा देबे कथे। बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी ल सहीच के धसा देतिस या। सहीच बात हे भैया। हाँ। ते वही के तब ये महतारी बेटी के जान ह बाँच गे भैया। फिर हाँ, ये गुरूर थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। चलो, चार पहर रात ल ओकरे घर रुकबो, चलो, चलो। ए, देखा तो रोशनी, ये दरोगा ल अगर मारत नहीं बनत हे, त कतेक गुंडा पोस के रखे हो, कहा बेटी? चल, हमन एकर बाद में न चल रे। ये सुखिया, काय? कहाँ जात हो तुमन ह? हमन अपन रास्ता में जात हन। चलो, नहर में लेग के धसाहूँ तुमन। चल, चल, भैया, हमन तोरे से जाबो भैया। और सब जाहू ना? हाँ भैया। ये सुखिया। हाँ। कोला जाना पड़ही ना, कोला जाना पड़ही ना, तवला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ये भैया। हाँ भैया। ये साहू साहब घर केदे मेर हे गा? अच्छा, साहू साहब के क्वार्टर ला पूछे भैया? आप मन क्वार्टर घलो रखथो? आप मन कइसे समझथो? ये प्लेन हे त प्लेन के दे दे। अच्छा। मसाला हे त मसाला के दे दे। मउहा चाही गा? ओ मउहा मोर लउहा ले धरथे गा। अरे यार, कुछ भी कुछ समझ लेथस। का जी? अरे साहब मन के रेट में काला क्वार्टर बोले जाथे भैया। पीएच के क्वार्टर कथे का कहत रहेंव यार? वो मंदिर दिखत ना भैया? वहाँ ते? अब जस्ट सामने में गा साहू साहब के क्वार्टर। ये सुखिया। हाँ भैया। वहाँ मंदिर कर हे कथे दीदी। वहाँ मंदिर कर गा? कावला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ये साहब, ये साहब। हाँ, कौन है जी? अरे, मैं तोर बचपन के संगवारी बोलत हूँ साहब। देखो यार, हमारा और कोई साथी नहीं रहता और हमें अच्छी तरह से याद है कि साहब लोगों के साथ उठने बैठने और खाने पीने के लिए मिलता है ना, इसलिए कई लोग दोस्ती बनाने के लिए आ जाते हैं यहाँ पे। चले जाओ यहाँ से। हाँ, मैं खवैया पियैया असन लगत हूँ। वो दिन के वादा भुला गे? का गिस वो दिन के वादा? धीरज धर्म मित्र अउ नारी, आपत काल परखियो चारी, काय केहेच के? ये सुखिया। हाँ भैया। ये तोपचंद अपन आप ला का समझथे? चल, इकर घर 1 मिनट नहीं रहा। चल भैया। चलो। चल बेटी, चल। धीरज धर्म मित्र अउ नारी। अरे ये बात तो मैं निपानी वाले छोटू लाल से बोले रहे हूँ। ये कहीं वही छोटू लाल तो नहीं होही, जो आज मोर दरवाजा में आके आवाज लगाथे। चल, चल के देखना चाहिए। ए छोटू लाल। चुप रह, सखिया। हाँ भैया। अरे डिप्टी में रहते तो डिप्टी में, घर में तुम पावर बतात हस। कैसे करबे भाई, मैं अंदर में रहे हूँ, ते बाहर से आवाज लगाएस ना, तेकर वजह से तोर आवाज ला नहीं परख पाओं। अच्छा है, ते अंदर वाला हो गया, ते बाहर वाला हो गया। क्या नाराज कर लिस भैया? का नाराज नहीं करी यार। आ भैया, आ, तोर बुलाए में। अरे तोर घर पैर नहीं रखों रे, पैर नहीं रखों। अच्छा? यहाँ तक के गिलास पानी नहीं पियों। अरे? भले चाहा पी लूँ। देख गुरुलाल, अगर छोटे भाई सामने में अगर बड़े भाई गलती करथे, ओकर गलती क्षमा करे लगथे कथे मोर भाई, तैं मोर गलती ला क्षमा नहीं करस छोटूलाल। आ भैया आ। चला वो सुखिया। चल भैया, बलावत हे गा। कैसनो करके तोर बेटी के जिंदगी बन जाए। हाँ भैया। आओ, आओ, आओ। ए छोटूलाल। काय? कैसे आना होइस मोर भाई? ए रेंगत आना होइस मोर भाई। अरे रेंगत आहस तुरंत में जान गेंव, ऐसे का काम लेके आहस बताबे? ये सुखिया हे। ए कहीं वही सुखिया तो नहीं होही? जेकर पति देव आज ले घर छोड़ के गे, घर वापस नहीं आए। अच्छा, एकर ऊपर से का विपत्ति आगे मोर भाई? ये सुखिया के लड़की हे। ये लड़की हे? ये लड़की। हाँ। अउ दाऊ के लड़का। अच्छा। ये मन रायपुर जवैया हे, रहिस हे। हाँ। अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करैया रहिस हे। हाँ। ये बात ला दाऊ जी जान रहिस। हाँ। त कथे, हाँ। अरे दरोगा, हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे। अच्छा। ते मोर शान, शौकत, इज्जत, हाँ। पूरा मिट्टी मिल जाही। अरे। तेकर ले एक काम कर दे। का काम? ये 2 लाख रुपया देत हों। हाँ। अउ 2 एकड़ जमीन देत हों। अच्छा। महतारी बेटी जान समेत मार देती। अरे। त मारे बर तोर कर ला। एक एक लाख रुपया पाबो, एक एक एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई धसा, मैं ओकर टूरी धसात हों। छोटूलाल, सोचना चाहिए। एक पुलिस ऑफिसर के सामने में माँ बेटी के मर्डर करे बर लाहस, अउ कहीं दिन बर कहे रहे, ते जरूरत पड़ही त मोर साथ देबे करके, अउ कहीं ये काम में तोर साथ दे सकथों। मानना रहते तो यहाँ तक नहीं लाते संगवारी। तो लाए के कारण? मैं सुने। अच्छा, हाँ। ये गुरूर थाना में हाँ, हाँ। मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। हाँ, हाँ। कानून के रखवाला हे। हाँ, हाँ। ये गरीब के कुछ मदद कर दिही कहिके तोर कर लाए हों भैया। वाह छोटूलाल। हाँ। अरे मैं तो सोचत रहेंव रुपये जमीन के लालच में आके वो माँ बेटी के मर्डर करे बर लाहस करके। हाँ, हाँ। लेकिन छोटूलाल, ते अच्छी तरह समझ सकथे मोर भाई, एक इंसान के का कर्तव्य बनथे। जब एक काम लेके आहस मोर पास ना, तो एक काम में मैं तोर जरूर मदद करहूँ मोर भाई। लेकिन छोटूलाल, तोला एक काम करे लगही मोर भैया। का? सबसे पहले एक काम कर, ये माँ बेटी मन मार डारही करके ना, प्राण बचा के भग गे भैया, ये मन ला पहली पास में बुला। ए सुखिया, आओ, आ, मारना रहिते ते तुमन ला आधा बीच में धसा देतेंव। चला, अरे गजाला। छोटूलाल, तैं तो जानत हस भाई, आजकल बड़े बड़े आदमी के लड़का लड़की के शादी के योग्य होथे ना, तो पूरा नाम पता, पूरी इश्तिहार ला एक पेपर के माध्यम से छपा देथे। तो हम ना ए लड़की के नाम पता, पूरा इश्तिहार एक पेपर के माध्यम से छपा देबो। हाँ। अच्छा ये बता, काला? लड़की तोर मालिक देखे कि नहीं देखे? ये लड़की ला? हाँ। ये लड़की के सकल नहीं देखे दाऊ जी हा। ये बात बहुत जोरदार हे। हाँ। एक काम करबे, का काम? यहाँ से घर वापस जाबे ना, तो कोई भी हाटा ले एक दुकान से एक समाचार पेपर ले लेबे। समाचार पेपर अउ लड़की के फोटो ला अपन मालिक ले दिखा देबे। हाँ। अउ वो काम बनाना। मोर जवाबदारी। हाँ, हाँ। अउ जब तक कि लड़का के पिताजी लेके यहाँ तक नहीं आबे ना, हाँ। तब तक कि माँ बेटी मोर साथ में रही। अउ मोरो बात ला नाराज नहीं समझते ते भैया। का बात हे भाई? तो फिलहाल ये लड़की के बाप बन जाते दादा। वाह सुखलाल, हाँ। ये कइसे बात करथे मोर भैया? घर में बाप बन कोई बात नहीं मोर भाई, कम से कम एक गरीबिन के घर तो बस जाए। बस वही चाहत रहे संगवारी। हाँ, हाँ। ये सुखिया। हाँ भैया। ये ला चिन्हथस वो? एला तो नहीं चिन्हत भैया। हत कहाँ के लड़की का तरकी, हेमंत भैया ताय वो। अरे, ये साहब हरे ना? हाँ। पाँव परत हँव साहब। खुश रह बहिनी, बड़ दिन में देखा दे तो करे जैसे नहीं। वो सती हरे। हाँ, हाँ। अरे रगड़ी, ओती काला तो कहता, चल पार, पार। एक कन टुरा मन ला देखते तहन बकबिक, बकबिक करत रहिथे। अपन उमर के नहीं देखतिस का? वहाँ डोकरा बइठे तेला देखत हे। कहाँ रे रे चिरभन मुँह के? ए, झुरवाल, हाँ। त ते जादा देरी मत लगा, ते जल्दी से जा अउ लड़का ओकर पिताजी लेके ना जल्दी से यहाँ तक आ। तब तो दोनों के ही आ। माँ बेटी मोर साथ में रही ना। चिंता करे के। कोई बात नहीं मोर भैया। ले जात हँव भैया ना। ले ठीक हे मोर भाई। मैं जो काम कह रहा हूँ, काम तो जरूर होगिस होही। महतारी बेटी के हत्या तो जरूर होगिस होही, मगर मोर एक झन लड़का, यदि का ओला मालूम पड़ गे महतारी बेटी के हत्या होगे, तो कुछ तो कुछ कर बैठ सकथे। एकर वजह से बहाना बना के यहाँ से कहीं बाहर भेज देना चाहिए। ए दीपक, ए दीपक। हाँ बाबूजी। अरे पढ़ाई जीवन में तोर दोस्त यार से मिलके कोई फार्म भर रहे बेटा? हाँ बाबूजी, वो दोस्त यार मन जिद करिस गा, तो फार्म भर दे रहे हँव। अरे एकरे वजह से बेटा मोबाइल में मैसेज आए हे, कल तोर इंटरव्यू होना हे अउ तोला अंबिकापुर बलाए हे, समय जल्दी जाय ल पड़ही दीपक। बाबूजी। हाँ। भले फार्म भर दे रहे हँव गा, मगर मोला नौकरी में जाय के कोई शौक नहीं हे बाबूजी। देख दीपक, आज के जमाना में आदमी मुठा में लाखों रुपया धर के घूमत हे, फेर नौकरी नहीं मिलत बेटा। तोर किस्मत ला देख, जो तोला घर बैठे नौकरी मिलने वाला हे, एक समय अपन हाथ से मत गंवा दीपक। बाबूजी। हाँ। भगवान के देते हमर घर से सब कुछ हे गा, फेर मोला नौकरी में जाय के का शौक हे बाबूजी? देख दीपक, तोर मन के भावना मैं अच्छी तरह से समझत हँव बेटा। तोर कहे के मतलब ये हे कि हमर घर अधिक धन दौलत, अधिक जमीन जायदाद आखिर का काम हे? बाबूजी के अवस्था भी कमजोर होत हे, तो खेती किसानी तैं करहूँ कथस, एला अपन दिल से निकाल दे बेटा। अभी मोर पास सामर्थ्य हे खेती किसानी करे के, तोर समय नौकरी करे के तो नौकरी में जा दीपक। मैं नहीं जाँव बाबूजी। तो फार्म काबर भरे यार? भले फार्म भर दे हँव बाबूजी, मगर मैं नौकरी में नहीं जाँव। बड़ा विचित्र बात। अब अधिक जब नौजवान लइका मैं समझाँव तो समझाँव कइसे? मोर तो दिमाग के काम नहीं करत हे भाई। ए दीपक के बाबू। अरे का हो? का हो? हाँ। हमर घर में का चीज की कमी पड़ी हो? फार्म फार्म कहि कथस, का कुकरी फार्म खोलहूँ कथस? तोर कान हे बने सुनाथे कि नहीं सुना? हाँ, ये पता नहीं का बात फार्म फार्म कहि के। अरे नौकरी फार्म। ये दे नौकरी के फार्म। नहीं, कुकरी फार्म। तो का हो दीपक के बाबू, हमर लड़का नौकरी करही कथस हो? अधिक जो पढ़े लिखे नौजवान लइका कइसे गली गली घूमही हो? नहीं दीपक के बाबू, हाँ, किसी तो का सही जगह हमर लइका वो। हाँ। ओला नौकरी नहीं करान। तब? बल्कि ना, ओकर हर शौक ला पूरा करबो। अइसे तो का ओकर हर शौक पूरा कर सकथस? दीपक के बाबू, हाँ। हमर लइका ना, जेला खा कही, तेला खवाबो। अच्छा। हमर बेटा ना, हाँ। जइसा कोनो कही, तइसा पहिराबो। हाँ। ए, हमर दीपक ना, हाँ। जइसा रंगहूँ कही, तइसा रंगाबो। तोर लइका हा मुड़ी भार रेंगहूँ कहाथे, रेंगाबे? आई, ए बस्ती के लइका ला रंगही, ते हमरो लइका रंगाबो। ए दीपक के माँ, ए घर में तोर नहीं चले, मोर चलही मोर। दीपक, ए समय तो जाय पड़ही बेटा। ठीक हे बाबूजी, मगर मोला 2 मिनट सोचे के मौका दे सकथव? हाँ, ये बात बोल ना गा। जवान लइका अस, अपन भविष्य के बारे में स्वयं ला सोचना चाहिए। जा सोच ले बेटा, सोच ले जा। ठीक हे बाबूजी। चल, वो बात ला मैं भुलात हँव। कल रोशनी ला 10 बजे बस स्टैंड में गुरूर में बुलाहूँ। चल, इही बहाना रोशनी से मुलाकात हो जाही अउ साथ ही साथ नौकरी में चल देहूँ। ए बाबूजी। हाँ, दीपक। मैं नौकरी में जाए बर तैयार हूँ। अइसे ना? हाँ। ए, दीपक के माँ। हाँ, का दीपक के बाबू? दीपक जाए बर तैयार हे, पर बैग में सब कपड़ा मन ला जोर दे। ले जाए के तैयारी ला करत हूँ। हाँ। दीपक। हाँ, माँ। बेटा, जात हस गा? जाते भान ना बेटा। ठीक हे माँ। मोर माँ के ममता मार जाहूँ बेटा। का बात करथस दीपक के माँ? अरे लइका तो सबर दिन बर जात हे। लइका के नौकरी पक्का हो तो दीपक के माँ, हम पैसा वाला ट्रांसफर करा के अपन गांव के नजदीक बुला लेबो। तेकर बर तो चिंता करथस। माँ, बाबूजी सही बात ला बोलत हे। ले बाबूजी, मैं जात हूँ। ठीक हे बेटा, खुश रह। ले माँ, मैं जात हूँ। अरे, समय तो बहुत ज्यादा हो गया, लेकिन रोशनी के कोई खबर नहीं है। खैर, कोई बात नहीं, लड़की के जात काम काज में थोड़ा लेट हो जाथे, ओकर घर डहन जाके पता लगा लेथंव। घर में तो ताला लगे हे, लेकिन रोशनी के कोई अता पता नहीं। कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पूछ लेथंव। ए भैया, ए भैया। हाँ, कोन जी? भैया, मैं दीपक बोलत हंव गा। अच्छा, हाँ दीपक, का बात हे गा? भैया, ए सुखिया के घर तरफ गे रहेंव, देखथंव कि घर में ताला लगे हे। ओमन कहाँ हे भैया? अच्छा, सुखिया रोशनी ल पूछे दीपक? हाँ भैया। सुखिया रोशनी ला गुरूर के बस स्टेशन में देखेंव यार। का बोले भैया? देखो, ओकरे पगड़ी साथ में, चेहरा से एकदम उदास लगत रहिस भाई। लगथे यार कहीं घर छोड़ के जात हे ओमन। मैं समझ गया। हो न हो मोर बाबूजी के चाल हे, तभी मोला नौकरी में जाए बर भेजिस। मगर वाह रे पगली, अरे जाए से पहले तो अपन दीपक के ख्याल कर लेते। का इही जगह में मैं तोला मिले बर बुलाय रहेंव? अब इही दिन बर दूनों झन मिलके सपना ला संजोरे हन। रोशनी, अरे जइसे बिना पाखी के पक्षी जमीन में तड़प तड़प के अपन जान दे देथे रोशनी, रोशनी तोर बिना, ए तोर दीपक ह तड़प तड़प के अपन जान दे दिही रे पागल। ते कहाँ हवस रोशनी? आजा रोशनी, आजा रोशनी, आजा रोशनी। दिल नहीं माने देखे बिन तोला, भटकथे आँखी तरसत तोला। तोर नाव के माला मैं जपत रहिथों, तोर नाव के माला मैं जपत रहिथों, तोर पारा गली मा किंजरत रहिथों। कब तैं आबे तोर रस्ता देखत रहिथों। दीपक, ए तो दीपक के आवाज असन लगथे। कहीं हमर धोखा तो नोहे? नहीं, अइसा नहीं हो सके। दीपक, आज मोर माँ के जिद के वजह से तोला बीच मझधार में छोड़ देंव दीपक। जइसे बिना पानी के मछली तड़प तड़प के अपन जान दे देथे, वइसे के रोशनी तड़प तड़प के अपन जान दे देथे दीपक। दीपक, मोला तो अइसे लगथे कि तैं बीच मझधार में छोड़ दे दीपक। दीपक, तैं कहाँ हस दीपक? आजा दीपक, आजा दीपक, आजा दीपक। अरे कहाँ चल दिस रे पगली तैं मोला छोड़ के? हे रोशनी, प्यार करे तो तैं मोला सिखास ना, लेकिन तैं नइ सिखास रोशनी कि तोर बिना कइसे जीहूँ। अरे तैं का मया के रोग लगे रे पागल, कि तोर बिना न जी सकत हँव, न मर सकत हँव।